मीरपुर साकरो लॻंदे बरंदी जे ॻोठ हाजी लाणो शोरो मां अब्दुल्ला शोरो जी 2 मेहूं चोरी थी वयूं। साकरो पुलिस एसएचओ अनवर अली शह जी अॻवाणीअ में भाॻियनि सां गॾु ॻोठ दोदो शोरो ते छापो हणी 2 मेहूं हथ करे वरितियूं। 2 मेहूं पुलिस तहवील में मीरपुर साकरो थाणे ते आंदियूं वयूं, जिते कानूनी कार्रवाई जारी आहे। मीरपुर साकरो पुलिस 4 जवाबदारनि मां हिक खे गिरफ़्तार पिण करे वरितो आहे। भाॻे अब्दुल्ला शोरे जो चवणु आहे त गुज़िरियल ॾींहुं मुंहिंजूं मेहूं चोरियूं थियूं। असां काफ़ी पुछा ॻाछा कई पर कुझु बि न थियो। अॼु ॻोठाणनि ऐं पुलिस गॾिजी कोशिश करे मेहूं बाज़ियाब कराए हिक जवाबदार गिरफ़्तार कयो आहे। हिन चोरी में दाऊद शोरो असगर उर्फ़ आगू शोरो, उस्मान शोरो ऐं ॿिया मुलविस आहिनि। समूरनि खे गिरफ़्तार कयो वञे। एसएचओ अनवर शह जो चवणु आहे त फ़रियादियुनि एनसी दाख़िल कराई आहे। वधीक जांच करे रहिया आहियूं। जवाबदार मथां केस दाख़िल कयो वेंदो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची